याको कहा देउछि प्रभु बुझा बुझा जल्दी बुझा बाबू रे टाउन नहीं करू बाबू टाउन नहीं करू बाबू टाउन नहीं करे जीव को मैं करू जीव बड़ी तेरे है उतार ए मोर फुलफी रानी जगोबा जगो विश्वास मारवा की बोल बाबा पूर्णछेद बाबू मोर आहुरी मध्य सन्देह बढ़ी जाइछि ए शिव महंती जदि आपण शिव ताले मोर किछि अतीतर कथा कहंतु मो गृहरे किछि चमत्कार देखांतु एबे जाई विश्वास करिबी आपण हेउछंती शिव ओ तारमाने तोते तोर अतीतर कथा जानणार আছে তাহলে শুন তোর অতীতের কথা কইছে বাবু রে তুই যেতেবেলে জন্ম হইলু সেই টাইমে তুই এটা ছিল हाय हाय আর তোতে তোর মা জন্ম করছিল রে বাবু बिल्कुल सत्य তোর মা জন্ম করছিল बिल्कुल सत्य एहा केउ अतीतर कथा एहा केउ चमत्कार এটা চমৎকার নাইছে অতীতের কথা নাইছে এটা তাই আর একটা কথা শুন বাবু রে তুই যেতেবেলে তোতে যেতেবেলে 20 বছর হইছিল কি বলে সেই টাইমে তুই জোয়ান হয়েছিল আর তোর মনে দাড়ি উঠেছিল কি বলে बिल्कुल सत्य प्रभु बोल ना सन्देह मते सन्देह लागुछि आपण शिवर महंती सन्देह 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 नहीं रे बबुआ बेटा तो खाली संदेह संदेह करते रे भाई नहीं जानता तो खबर को सत्य रे बबुआ चिंता কথা কইনি রে ভগवा ए भाई ও एक इनका तार घर का के मर्डर करिছে ओए सोला তুই মোটর ঘর মে চুরি আসিস রে ই জানে हमके ছাড়ি যাবে अरे भाई मारी চলো রে किसी नहीं का तिहारी के भी मरवा प्लानिंग करी थी रे भाई अरे प्लानिंग जब फेल गए এটা তো পরম ক্রিমিনাল রে দাদা ओए का एक কথা मन को एहुनु सब करवाना সৎ করবা কি মারি যাবা রে ए मारे रे भाई क्या को कोन टुफुर फुसुर कथाबार्ता चलिछि কিছুই নাই ছেলে বালক এটা ভক্ত ভগবানর প্রশ্নাল মিটিগুলি না सन्देह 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 তাহলে শুন তোর সন্দেহ দূর করিছে বাবুরে তুই তুই টঙ্কারে নিজের ভাইকে হত্যা করিছু সেই টঙ্কারে নিজের ঝিয়ারিকে মারবা প্ল্যানিং করছিলু ଆଉ ସେ ପ୍ଲାନ୍ଟା ଫେଲ୍ ହେଇଯାଇଥିଲା আর ସେ ଫେଲ୍ କଥା प्रभु नहीं କହିଲୁ नहीं प्रभु କହିଲୁ प्रभु मोर सन्देह दूर होला प्रभु मोर सन्देह दूर होला आपण को चिठी पारिनी प्रभु आपण हेउछंती श्याम हरहर महादेव মহাদেব মহাদেব ত্রিপুরা বিজয়ী দশানর মহারাজা কংস মহারাজা শিব শঙ্কর प्रभु मो जानतरे बहुत पाप कर्म करिछि प्रभु ମୁଁ ଜାଣିଛି मोते मो पापरु मुक्ति दियंतु प्रभु মুক্তি চাহু তো গোটে উপায় ଅଛି ধন অর্জন ধর্ম করি ধর্মে প্রাপ্ত নর হরি अरे बाबू जय थिले पाई अब पड़िया भूमिले गोधो न चलोई प्रभु मो तो किछि बुझी पारिनी प्रभु तुझे दिया प्रभु বুঝি পারিনি বাবুরে তুই যেতে পাপ কাম করি করি ধন সম্পত্তি অর্জিছু সেই সম্পত্তির অধা ভাগ মতে দেলে তো ସବୁ ସବୁ প্রবলেম সলভ হয়ে যাবা আর তো ସବୁ পাপ খণ্ডন হয়ে যাবা আর তুই ঠেঙ্গা আছু করেব তো লাগি ঘর মাইক্রাডে भी सेट कर देली চার তো লাগে বম্পর ভর বেটা এস কর प्रभु हां मु यदि मोर अधा संपत्ति आपण को देई देबी ताहेले मोर समस्त पाप खंडन होबनी निश्चय
ସେଥିରେ ଥିଲେ ମାତ୍ର ସନ୍ଦେହ ନାହିଁ ପ୍ରଭୁ। ତାହେଲେ ମୁଁ ମୋର ଅଧା ସମ୍ପତ୍ତି ଆପଣଙ୍କୁ ଦେଉଛି ପ୍ରଭୁ। କହୁଛନ୍ତି ମୋତେ ମୋ ପାପରୁ ମୁକ୍ତି ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। ନିଶ୍ଚୟ ନିଶ୍ଚୟ ବାବୁ। ପ୍ରଭୁ ହଁ ଭକ୍ତ ତେବେ ଏଇ ନିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ ମୋର ଅଧା ସମ୍ପତ୍ତି, ଆଉ ମୋତେ ମୋ ପାପରୁ ମୁକ୍ତି ଦିଅନ୍ତୁ ପ୍ରଭୁ। रे मूर्ख नॉनसेंस इडियट तोते कांड ज्ञान जणा नाही रे मोते काना लाज दउछु लइका मुई देबो महादेव मोर गोर तले पैसा रख और मुड़िया मा तोते दे तोते पाप खंडन होएगा प्रभु हां प्रभु भक्त प्रभु गोर तले भक्त ये बड़ा होशियार है खाना देती खावा का देवी बोलो रसगुल्ला गुलाब जामुन और प्रवाही की देवी बोलो कि आसमान लेने ऐसे होने रे अरे भंड पाखको आ मु तोते खाइबा पाई रसगोल्ला देबी और अनेक संपत्ति मध्य देबी लेके जीवो पाखको आ नहीं से जा छोटे दलाना भोगा नहीं से ना मोका दलाना में खेली ना हे ए फुटी जी बात करू रे हम ले जानी आमर हाथिया आमर की होई मछुना भाई रे मछुना भाई ते आलू कहना तो नहीं तेरे कहीं मिलेगा देख लूंगा तो ठीक एकला रखे देलू ले झाड़ू ले ना लोग जाके दे दी लगनी यार झाड़ू दे देगा देख लूंगा केकेटा थिला मालपुआ ओ बॉय मालपुआ ओ